बाजन दुलरी मैया के आंगन फेरू एही साल सैया हमरो के ले चल। ई का यार अच्छा अभी आवता धीरे धीरे आई अब धीरे धीरे आई। अरे जी हमार भौजी बन रहा भौजी कह दिला तू तो भौजी न लगे चुनरी ओढ़ ले ली तो अब बोला बा ठीक ना कुछ उठेला ना नु दही पर तब ठीक बा बाबू कि बाजता आजन बाजन दुलरी मैया के आंगन फेरू एही साल सैया हमरो के ले चल। दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चल। दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चल। हाय का वो कॉल हलावता रहे ई कौन डांस है भाई चापा अरे कॉल तनी हाय हिलावा यार वो ना हिलला वो हिले तो ढेर हिल जाई। अरे कमर हिले के चाहिए ठीक ना हाय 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 तो सब के कहली ठीक ना ओना बजरंग बली नाचत रहल तो बजरंग बली के ना ना हवा तनी कमर हिलावा तू काहे शर्माता रहे मर्द तू हेने हेने रह तनी दोनों जना साथ में रह लो मर्द मेहरारू बन चलो ना होता मने बोलिए दहलो अच्छा बताओ ई मर्द मेहरारू लगता रे जा भैया चुनरी उड़ाइए तले बने मर्द बना दी कितने अच्छे हैं ये दोनों हाथ भाई पकड़ तनी झूम के आप सब तनी चारों बगल से ताली बाजे के चाहिए भैया। दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चल। बाजता आजन बाजन दुलरी मैया के आंगन बाजता आजन बाजन दुलरी मैया के आंगन फेरू एही साल सैया हमरो के ले चल। दुर्गा पंडाल सैया हमरो के दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चल। ताली बजाइए भैया जियो जियो बाप रे बाप तू तो मर्दे खेसारियो फेल कर दे यार तू तो उन्हों के ले जाइबा जा मार के डाउन मत करी हो सबसे प्यारा तो का हंसत रे भैया बाप रे बाप क्या लगती हो यार सुन ये तोहरा पर ठीक नहीं के लागत ठीक इनकरा पर सेट कर हां कमर में बाना कमर में बाबू ओई देखा ना है गर्दा हो गई। अच्छा ये कनिया खाती तनी ताली बजा दी जा आप सब ए बहना टेंशन मत ल तू दुल्हे बनबा ठीक नु टेंशन मत ल बाबू हम बानी नु का करबै जा उ लो नहीं खेल ना तो तोहर शादियो करा देती जा ठीक नु खैर कोनो बात ना लेकिन बहुत अच्छा डांस कर रहे थोड़ा आप सब ताली बजा दीजिए भाई के लिए। अब का कि सब को तिहारा के लोग गइल घूमे खुश भइलो गवा सेवक लगले झूमे। सेवक जब झूमे ले तो कैसे झूमे ले भैया कैसे तनी जे जहे बात में तहे कमर हिलावे तनी ताली बजावे माई के दरबार में ऐसे सुना सुना लागत तनी आप सब एनर्जी में आई जाए कि
लगे कि हमने के महाराज का जिला में आइल बनी जा भैया। हां तने जिला के पावर देखाइबा जा मर्दे। मर्दे है तो ना ठंडा तनी झूम के यार ताली बजा के कि सब तिहारा के लोग गइल घूमे खुश भइल लोगवा से लगले झूमे आई तो जवान ऐसे कूदता कि लागता कि ए भैया चल खैर शुक्र मनाई के है कमजोर नहीं खे। हां बरियार बा ना तो जैसे ही कूदता ना भाईवा वैसे कुछ और दूसरे चीज हो जाए भैया क्या करबा कि सबको तिहारा के लोग गइल घूमे खुश भइल लोगवा से लगले झूमे आजकल के जनरेशन में ना सास लो पतोही के मेला देखे नहीं खींच जाए दे। तू पतोही कहती है भाव में अपना पति देव से कि अपने वो कहतारी अपनली नया साड़ी हर बड़ी खुश है सैया हमरो के ले चली आ दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली के लेवल उठा दी भैया। हाँ सुन ले हई मेला में भीड़ लागल भारी हाँ भजन सुनब तारे बिनयती बाबा तने 2 मिनट भैया फोनवा रख दे जा मर्दे तने ताली बजावा जाए यार। हई तो करही के बाद तने ताली बजाई जा तने झूमी जा और हमरा साथे गाई भी जा तने झूम के ताली बजा के सुन हई मेला में भीड़ बड़ी भारी भजन सुनब तारे बिनयती बाबारी फूल लेके सुनर सुनर मैया के लाल चुनर फूल के सुनर सुनर मैया के लाल चुनर भैया हर चली तत्काल सैया हमरो के ले चली चलिए राजा जी। अच्छा ये तो है राजा जी तू इनके रानी जी ठीक ना आई का अब मर्दे पसंद बाड़ी न ताके हां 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 कोहेले जीबो। अच्छा ई तो के पसंद बाड़ी नहीं नहीं भाग मर दिए तू अबे ना हां बोल ले भाई बड़ी उल्टा तारा तू बोलो हां पसंद बाड़ी ना हां ऐसे बियाह करबा का नहीं पसंद बाड़ी लेकिन बियाह ना करबा 2 मिनट ला जान जाएंगे। अरे भाई जरूर बियाह कर बता मान ल ना कि तोहार पति हवन ठीक ना आइन से तू कहत है हम संतोष पागल ना है। अरे भाई ई संतोष पागल के मौसी है ठीक ना गद्दारी करबे के संग रखनी 80 रुपया खियोनी 100 रुपया खा के वीर बनत हबो खालवा बचाना। अरे भैया
कि फूल लेके सुनर सुनर देखा मर्द गिर मत जाइए यार मैया के लाल चुनर आ चली तत्काल संग हमरो के ले चल आ दुर्गा पंडाल संग हमरो के ले चल दुर्गा पंडाल संग हमरो के ले चल